अब यहाँ के देखो तनी की खिसिया गई हाँ कतनी का जी तू हमरा क्षेत्र के शिकायत करता रह हम वो क्षेत्र का हैं जहाँ नालंदा विश्वविद्यालय बा हमारे क्षेत्र में नालंदा होके के चाहिए चाहबे करी सरकार कोनो भी योजना लागू करेला न तो पहले रिसर्च करेला सरकार वहाँ नालंदा विश्वविद्यालय बनौले हो पहले रिसर्च कैले हो कि सबसे बेसी बोका कहाँ बारे रिसर्च में निकलल हो कि सबसे बेसी बोका वही मगध क्षेत्र में बारे से स्कूल से ना फरियाई विश्वविद्यालय खोलो तबो देखो तनी के एगो दूगो बोका बाँचिए गइल पागलो भरल बा अब यहाँ के कहतनी के जी तू कछिया के चिटकुला कहत रह बाउर कहत रह अपने बाउर अब माय खटा के है ने पहले है ना बताई ओकर जवाब देब हम हाँ भैया ओकर जवाब दिया उचित जवाब माइक दिया माइक में बोलो ना मैं तब जन्मू सर कहनी है ना हाँ हाँ ओकर जवाब ओकरे से दिया तुरंत लगले दिया वाह लेकिन धरती चीने के बाद हाँ आई कदो साउंड अवस्था कम हो गइल हो कम हो गइल हो वीडियो बढ़ा के रखता वो कोड में थी बाबू बेचारा वो करा में गलती नहीं तारा में गलती नहीं के भाई तारा के जे सट्टा कइले वो करा में गलती हम कहत बनी बढ़ा दो बेंजू बढ़ा दो अबो से बढ़ा दो सावरिया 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 ए सावरिया मलवा दतनी हमके बीच में गरखा से चल के हमारा भोला बाबा उपस्थित बानी बैठले ले हमारा पुलिस भैया बैठले माला ले लो सब नारायण जी ऐसा ही सबका बना के रखें वाह जय हो परमेश्वर चाचा कहाँ बने गोबर भैया तन चाचा का बोलाई ना तनी परमेश्वर चाचा का बोलाई दोनों चाचा आ जाए छोटको चाचा ए गोबर भैया छोटको चाचा का बोला ली वहाँ के दोनों भाई का बोला ली सुजीत भैया आवाज सुनत हो के तो रौरो चले हमरा जाफरपुर से हमरा मास्टर साहब उपस्थित बानी हमने के गुरु जी बानी सिंगल प्रोग्राम बहुत देखे ले यहाँ का रंजय भैया बहुत सुंदर साउंड के मलिकार बनी रौरो खड़ा हो जाए सुंदर मछली पाल लो लाई लो अच्छा एती होता ठीक बा कोनो बात आज
हमनी के विश्वनाथ बाबा मरल बानी कोनो नया पर नहीं मरल ना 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 उहो के बाबा मुअल हो कब हाँ उहो के बाबूजी मुअल हो कब हाँ आज उहा के मरल बानी हाँ समय आई तो हमनियो के मर ओ जाएगा हो ई तो प्रकृति के नियम है जन बरत एकरा बुता जाए के बा हाँ जन फरल बा ओकरा झड़ जाए के बा हाँ। ऐसा ही जे आइल बा ओकरा एक दिन चल जाए के बा। तब का यही पर एगो गीत मन पड़ल है तोरी जय ई घरे के आदमी है सब नो तब कोनो बात नहीं गांव के लोग हल्ला करी तब अरे फरला से झरेला अरे बड़े से बुताला कि धर्मशाला हो दुनिया सुदर्शन भैया रौरा जन गीत गावता नहीं उस समियाना के गीत गावता श्राद्ध के वो गीत ना हो और माई के भजन गावत रहनी में देखनी कि डांड डोला कर ध देनी हाँ भाई लोग हाला भी करत रहल हो खूब हाँ। खूब ए भैया रौरा ठीक बनी ए भैया ए भैया ए गोबर भैया हई मना करी ना देखी ना और ए रौरे लोग बिगाड़ पी के मंचवा लौकेला रोका हो करियावा में चाचा हाँ यहाँ का अच्छा वाह सौनवा निमन रही तो ते लोग आवाजवा ना सुनाई हाँ करिया इहे बाउर बा सबकर आवाज सुना जा वाह ये लोग कुछ कहे ना दी ना ठीक ना कोनो बात नहीं कोनो ब्यास ना चले हाँ हम टेंशन में पड़ जाइले हाँ सुदर्शन भैया नचनी है नो हाँ देवेंद्र भैया क्रिया खा के कहतनी हम बहुत सोचे लगनी है हाँ कोनो भी मशीन होला जन घूमे वाला मशीन बा हाँ बैरिंग पर होला हाँ बिना बैरिंग के घूम ना सकेला ना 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 आज जितना बैरिंग के मशीन बा ओकरा के एक हफ्ता 15 दिन पर ग्रीसिंग कइल जाई ना तो जाम हो जाए घूमबे ना करी हाँ हम ही सोचिले के ऊ मशीनमा 15 दिन पर ग्रीसिंग होला तो घूमेला हाँ ये लोग के क दिन पर ग्रीसिंग कइल जात है कि इतना सुंदर नाचता रोज हो ये लोग के 3-4 दिन पर ग्रीसिंग करे के पड़त है हाँ तब इतना सुंदर ये लोग नाचत करू तेल से अरे फरला से झरेला अरे बड़े से बुताला धर्मशाला हो दुनिया अरे केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो केहू आवेला रे केहू जाला हमारा मास्टर साहब बानी आशीर्वाद दिले बानी रंजय भैया पुरस्कार दिले बानी हमारा पुलिस भैया भोला बाबा 5500 रुपया पुरस्कार दिले रहनी हाँ फिर हमारा गोबर भैया पुरस्कार दिले बानी जय हो विश्वनाथ बाबा का पोता बानी हाँ 1-2 आदमी गइल रही हाँ तो नाम गिना देती हम केकर नाम गिना हाँ रावण ऐसन ज्ञानी दुर्योधन अभिमानी रावण ऐसन ज्ञानी दुर्योधन अभिमानी
बाली ऐसन सानी परन ऐसन डाली बाली ऐसन सानी परन ऐसन अच्छा हमारा श्रीपति चाचा के नाम पर पुरस्कार मिलल बा केने बा घरे बा हमरा देवेंद्र भैया के पिताजी हमरा श्रीपति चाचा के नाम पर पुरस्कार मिलल चाचा का पौ लगे पानी आ जाई निकर कोहनिया नहीं अरे गोबले गवाला ये धर्मशाला ह दुनिया इनकर कोहनिया नहीं गोबले गवाला खाए गोरनिया सब है हाँ ठीक कोई नहीं है रउआ सब खा लेनी तो बुझी के एगो विधान सभा खा ले अब चूल्हा बिगाई अब चूल्हा भी गा जाई विधान सभा खा लेला हाँ कि धर्मशाला हो दुनिया आ केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो रोक गया बबुआ रोको हमारा राणा भैया बानी पुरस्कार दिल बानी हमरो के रिमझिम के भी नारायण जरुआ के बना के रख हाँ सुदर्शन भैया अरे कहले नु कि हमरा भोजपुरी निमन से बोलहु ना आवेला हाँ अरे धन्यवाद के पात्र बानी का अरे धन्यवाद के पात्र बानी कैसे कैसे कि हमनी के संगे रुआ गनई गा लेतने हाँ लौंडई ना तो गनई छपरा सिवान गोपालगंज आरा बलिया बक्सर के गनई है हां और जौना क्षेत्र कहीं ओने निमन से भोजपुरी लोग के बोले ना आवेला धन्यवाद के पात्र बानी हाँ लेकिन ध्यान दे ध्यान दे रुआ केतनो नाच ले नाचिले मूर्ति बने के होई हाँ तो हमनिए के जिला के कलाकार के मूर्ति बनल बा हाँ। अब बने के होई तो हमनिए के जिला के कलाकार के मूर्ति बनी बनी भिखारी बाबा के मूर्ति बनल कहाँ कर रहल कहाँ के हमनी के छपरे कर रहल हां महेंद्र बाबा के मूर्ति बनल कहाँ कर रहल कहाँ के हमनी के छपरे कर रहल हां ए लोग के मूर्ति जानतनी काहे ना बने काहे ई लोग इतना ना उछल कूद करेला हाँ। कि मूर्ति में से कूद के भाग जाई लोग नाचे खाती ए लोग के मूर्ति बना दो तो नाचे खातिर मूर्ति में से कूद जाई लोग यही से मूर्ति ना बनल आज तक ओने के कलाकार आई पैसा दे के गलती कैल अच्छा अगर ना मरे के रही तो राजा दशरथ जी नाम मुँह रही कि उनका घर तो स्वयं भगवान राम जन्म ले रहे भगवान ने उनको लड़का बन के आई रहे तो अगर बचे के रही तो बचे रहते लेकिन जेकर भगवान लड़का बन गईले ऊ ना बाचल तो हमनी के कैसे बाच जाए राजा धीराज राज दशरथ जी राजा धीराज राज दशरथ राजा धीराज महाराज दशरथ जी अलख निरंजन रहे सौर समरथ अलख निरंजन रहे सौर समरथ लेकिन उनको से आरे काल के औलाद नहीं
धर्मशाला हो दुनिया इनहु से अराला धर्मशाला हो दुनिया। है कि धर्मशाला हो दुनिया आ केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला हो